सल्तनत उस्मानिया के जद अमजद अर्तुगरुल गाजी इनकी ज़िंदगी के चंद हक़ाइक़ और हकीकत से पर्दा उठाते हैं। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं कैसर खान और आपको सियासी रंग में एक बार फिर खुशामदीद। उस्मानी रवायात के मुताबिक अर्तुगरुल सल्तनत उस्मानिया के बानी उस्मान अव्वल के वालिद थे। इसके अलावा इनके बारे में हक़ाइक़ पर मबनी मालूमात न होने के बराबर हैं। कई सदियों तक दुनिया के एक बड़े हिस्से पर हुक्मरानी करने वाले इस खानदान और सल्तनत का आगाज तारीख के धुंधलिकों में गुम हो चुका है। तारीख की किताबों में उस्मानी रवायात के हवाले से इस दौर की दो ठोस निशानियां, एक सिक्का और बाज़ंतीनी सल्तनत के मौरख की एक तहरीर और उस्मान के ख्वाब का जिक्र मिलता है, जिसका हम आगे चलकर जिक्र करेंगे। जो बात तय है वो ये है कि उस्मान का ताल्लुक आज के तुर्की के अनातोलिया के इलाके में आबाद तुर्क खाना बदोश कबीले से था और इसकी हुकूमत अनातोलिया की छोटी छोटी हुकूमतों में से एक थी जिनकी ताकत में ज्यादा फर्क नहीं था। सवाल ये पैदा होता है कि आखिर उस्मान या फिर इसके वालिद ने ऐसा क्या किया कि सिर्फ इसी खानदान का राज कबीले से छोटी सी रियासत और फिर अनातोलिया की बड़ी सल्तनत बनने से 3 बरआज़मों पर फैला और फिर खिलाफत में तब्दील हुआ। सल्तनत उस्मानिया की बुनियाद 14वीं सदी के अवाइल में रखी गई और ये 20वीं सदी में खत्म हुई। इस दौरान एक ही खानदान से ताल्लुक रखने वाले 37 सुल्तान इसके मसनद पर बैठे। एक मुहर्रिख के मुताबिक किसी खानदान का मुसलसल इतनी देर हुकूमत करना मोजिज़े से कम नहीं है। मुअर्रिख कैरोलिन फ्लिंकिन अपनी किताब उस्मान का ख्वाब सल्तनत उस्मानिया की कहानी में लिखती हैं कि ये उस्मानियों की कामयाबी की वजूहात कुछ भी हों, लेकिन इनकी अनातोलिया जो कि आज के तुर्की का इलाका है में अपने हमसायों के साथ 2 सदियों पर फैली हुई लड़ाई इंतहाई सख्त थी। अर्तुगरुल के बारे में उस्मानी रिवायत मुअर्रिख स्टैनफोर्ड जे शाह अपनी किताब सल्तनत उस्मानिया की तारीख और जदीद तुर्की में इसी रिवायत का जिक्र करते हुए लिखते हैं कि सल्तनत उस्मानिया की शुरुआत तारीख के तालिब इल्मों के लिए हमेशा से अहम सवाल रहा है, लेकिन इस दौर के ज़राए की कमी और बाद के अदवार में लिखी गई रवायात में तज़ाद की वजह से पूरे यकीन से कुछ कहना मुश्किल है। उन्होंने इसी मशहूर रिवायत को बयान करते हुए लिखा कि उस्मानियों का जद अमजद सलमान शाह थे, जो काई कबीले के सरदार थे और 12वीं सदी के आखिर में शुमाली ईरान के इलाके में आबाद रहे। रवायत के मुताबिक मंगोल हमलों के पेश नज़र दीगर बहुत से तुर्क कबाइल की तरह ये कबीला भी गुलामी और तबाही से बचने के लिए नए इलाकों की तरफ रवाना हुआ और जे शाह के मुताबिक ख्याल ये है कि सलमान शाह शाम में दाखिल होते हुए दरिया फरात में डूब गए और इसके बाद इनके 2 बेटे तो वापस चले गए, लेकिन अर्तुगरुल ने मगरिब की तरफ अपना सफर जारी रखा और अनातोलिया के इलाके में दाखिल हो गए। यहाँ सल्जोक हुक्मरानों की मदद के बदले इनको अनातोलिया के मगरबी इलाके में जमीन दे दी गई। जे शाह की किताब में दर्ज इस रवायत के मुताबिक अर्तुगरुल 1280 में चल बसे और कबीले की क़यादत इनके बेटे उस्मान को मिल गई। फिंकल लिखती हैं कि उस्मानी रवायात के मुताबिक अर्तुगरुल नामी एक कबायली सरदार शुमाली मगरबी अनातोलिया में आकर सल्जोक और बाज़ंतीनी सल्तनतों के बीच के इलाके में आबाद हुआ और इस रवायत के मुताबिक सल्जोक सुल्तान ने अर्तुगरुल को सोगोत में कुछ इलाका अता किया, लेकिन अर्तुगरुल का उस्मान से क्या ताल्लुक था। फिंकल लिखती हैं कि उस्मान के दौर से मिलने वाला वाहिद सिक्का अगर असली है तो इससे साबित होता है कि अर्तुगरुल यकीनी तौर पर एक तारीखी शख्सियत थे। इस सिक्के पर दर्ज है कि जारी करदा बराए उस्मान वल्द अर्तुगरुल। फिंकल मजीद लिखती हैं कि उस्मान का अपने नाम पर सिक्का जारी करना साबित करता है कि वो इस वक्त सिर्फ एक कबायली सरदार नहीं थे, बल्कि अनातोलिया में अपने आप को सल्जोक मंगोल सल्तनत के साए से बाहर एक खुद मुख्तार अमीर समझना शुरू हो चुके थे। फिंकल लिखती हैं कि उस्मानियों का पहली बार जिक्र सन 1300 के करीब मिलता है। इस वक्त के एक बाज़ंतीनी मौरख ने लिखा कि 1301 में बाज़ंतीनी फौज का सामना उस्मान नामी एक शख्स की फौज से हुआ। जंग बफ्यूस कहलाने वाली ये लड़ाई कस्तंतुनिया जो कि आज के इस्तांबुल के करीब लड़ी गई थी और इसमें बाज़ंतीनी फौज को बुरी तरह शिकस्त हुई, लेकिन उस्मानियों का बाज़ंतीनी सल्तनत की बराबरी करने में अभी बहुत वक्त था और जब ऐसा हुआ तो इसके साथ एक ही खानदान का अचानक गुमनामी से निकलकर आगे आने में बड़ी ही कहानियों ने जन्म लिया। मुअर्रिख कहते हैं कि उस्मानी इस लिहाज से खुशकिस्मत थे कि इनका इलाका कस्तंतुनिया के करीब था, जिससे कभी भी कामयाबी की सूरत में बड़ा इनाम यकीनी था।
مورخ لیسلی پی پیرس نے اپنی کتاب دی امپیریل ہیرم وومن اینڈ سوورینٹی ان دی آٹومن امپائر میں لکھا ہے کہ سلطنت عثمانیہ کے آغاز کے بارے میں سب سے زیادہ سنی جانے والی روایت کے مطابق عثمان نے اپنی ابتدائی کامیابیوں کے بعد ایک خواب دیکھا تھا۔ اس خواب میں انہوں نے دیکھا کہ ایک درویش شیخ دیبالی کے سینے سے چاند نمودار ہوتا ہے اور اس کے اپنے سینے میں داخل ہو جاتا ہے۔ اس کے ساتھ ہی اس کے پیٹ سے ایک بڑا درخت نکلتا ہے جس کا سایہ پوری دنیا پر چھا جاتا ہے۔ اس درخت کی شاخوں کے نیچے چشمے بہتے ہیں جن سے لوگ پانی پیتے ہیں اور کھیت سیراب ہوتے ہیں۔ عثمان نے جب اس خواب کی تعبیر شیخ دیبالی سے پوچھی تو انہوں نے کہا کہ خدا نے عثمان اور اس کی اولاد کو دنیا کی حکمرانی کے لیے چن لیا ہے، اور انہوں نے کہا کہ ان کے سینے سے نکل کر عثمان کے سینے میں داخل ہونے والا چاند ان کی بیٹی جو اس خواب کے بعد عثمان کی اہلیہ بن گئیں۔ فنکل لکھتی ہیں کہ ابتدائی عثمانی سلطانوں کو اپنے آغاز کی تاریخ معلوم کرنے سے زیادہ دلچسپی دوسروں پر حکومت کرنے میں تھی، اور ان کے نزدیک ان کی سلطنت کا آغاز ایک خواب سے ہوا تھا جو عثمان نے ایک بزرگ درویش کے گھر میں قیام کے دوران دیکھا تھا۔ وہ مزید لکھتی ہیں کہ اس خواب کی کہانی کے حق میں دستاویزی ثبوت بھی تاریخ میں ملتا ہے، اور وہ یہ ہے کہ سلطنت عثمانیہ کے ابتدائی دور کے زمینوں کے کاغذات سے اندازہ ہوتا ہے کہ عثمان کے دور میں دیبالی نامی بزرگ موجود تھے، اور اس بات کی بھی کچھ شہادت ملتی ہے کہ ان کی بیٹی عثمان کی 2 بیویوں میں سے ایک تھیں۔ کیرولین فلنکن لکھتی ہیں کہ جس اناطولیہ میں یہ ترک قبائل پہنچے تھے وہاں بہت عرصے سے کئی نسلوں اور مذاہب کے لوگ آباد تھے، جن میں یہودی، آرمینیائی، کرد، یونانی اور عرب شامل تھے۔ اس علاقے کے مغرب میں ماضی کے مقابلے میں بہت کمزور بازنطینی سلطنت تھی جس کا اختیار اچھے دنوں میں اناطولیہ سے ہوتا ہوا شام تک تھا، اور مشرق میں سلجوق جو اپنے آپ کو رومی سلجوق کہتے تھے۔ 13ویں صدی کے وسط میں منگولوں کے ہاتھوں شکست نے سلجوقوں کو کمزور کر دیا اور وہ منگولوں کو نذرانے دینے پر مجبور ہو گئے تھے۔ فنکل فرنٹیئر کے اس علاقے کی جہاں سلطنت عثمانیہ کی بنیاد رکھی گئی تھی تصویر کھینچتے ہوئے بتاتی ہیں کہ اس علاقے میں خانہ بدوشوں، نیم خانہ بدوشوں، لٹیروں، فوجی مہمات کے شوقین، مختلف پس منظر والے غلاموں، درویشوں، راہبوں اور بکھری ہوئی آبادیوں کے دورے کرنے والے پادریوں، پناہ کی تلاش میں نکلے ہوئے بے گھر کسانوں، سکون اور مقدس مقامات کی متلاشی بے چین روحوں، سرپرستی کے متلاشی مسلمان اساتذہ اور خطرات سے نہ ڈرنے والے تاجروں کی گزرگاہوں کے جال بچھے ہوئے تھے۔ فنکل لکھتی ہیں کہ اس بد انتظامی والے علاقے کی خاص بات مسلمان درویشوں کی موجودگی تھی۔ مسیحی راہبوں کی طرح وہ بھی ہر وقت سفر میں رہتے یا پھر اپنے پیروکاروں کے درمیان قیام کرتے اور ان کی زندگی روایات کا حصہ بن گئی تھی۔ درویشوں کی کھولیاں علاقے میں اسلام کی اس تصویر کی نشانی تھیں جو اناطولیہ میں سلجوقوں کی سلطنت کے سنی اسلام کے ساتھ عام تھا۔ اسٹینفورڈ جے شاہ اپنی کتاب میں لکھتے ہیں کہ ترک خانہ بدوش جو اناطولیہ آئے تو صوفی بزرگ بھی ان کے ساتھ ہی آگے، جس پر طاقتور سلجوق حکمرانوں کو کوئی اعتراض نہیں تھا کیونکہ وہ ان صوفیوں کی لوگوں میں مقبولیت کی وجہ سے اپنے علاقے سے نکل جانے پر خوش تھے۔ جے شاہ مزید لکھتے ہیں کہ اس عمل میں کچھ مسیح ہلاک اور اپنا علاقہ چھوڑ کر جانے پر مجبور ہوئے، لیکن زیادہ تر اپنی جگہ پر رہے۔ کچھ نے اسلام بھی قبول کیا۔ کچھ ترک صوفی سلسلے مسیح مذہبی مقامات میں بھی داخل ہوئے جہاں مسیح اور مسلمان ساتھ ساتھ ایک ہی جگہ پر عبادت کرتے نظر آتے تھے۔ سغوت کے علاقے جس کے بارے میں کہا جاتا ہے کہ یہ ارطغرل کو سلجوق سلطان سے ملا تھا، میں ارطغرل کے نام کی ایک چھوٹی سی مسجد اور ایک مزار ہے جس کے بارے میں کہا یہ جاتا ہے کہ وہ ارطغرل کے بیٹے نے ان کے لیے بنائی، جس میں عثمان کے بیٹے اورحان نے اضافہ کیا۔ کیرولین فلنکن لکھتی ہیں کہ اس مسجد اور مزار پر اتنی بار کام ہوا کہ اس کی پہلی تعمیر سے کوئی نشانی نہیں بچی، اس لیے کسی عمارت کے بارے میں پورے اعتبار سے نہیں کہا جا سکتا کہ وہ عثمان کے دور کی ہے۔ انہوں نے مزید لکھا کہ 19ویں صدی کے آخر میں سلطان عبدالحمید دوم نے کمزور ہوتی سلطنت کی ساکھ بہتر کرنے کے لیے اپنے آباء و اجداد کی شہرت کا سہارا لینے کی کوشش کی اور سغوت میں ارطغرل کا مزار از سر نو تعمیر کیا اور عثمانی شہیدوں کا ایک قبرستان بنایا۔ امریکن یونیورسٹی آف بیروت کے ماہر بشریات
जोश कार्नी ने मिडल ईस्टर्न रिव्यू में शाया होने वाले एक मजमून में सवाल उठाया था कि तुर्क हुकूमत ने कई मशहूर किरदारों को छोड़कर आखिर अर्तुगरुल का ही इंतखाब क्यों किया। जोश कार्नी कहते हैं कि सल्तनत उस्मानिया में सुल्तान सुलेमान, जिनका दौरे हुकूमत 1520 से 1566 तक था, और सुल्तान अब्दुल हमीद दोम, जिनका दौरे हुकूमत 1876 से 1909 तक था, शोहरत में अर्तुगरुल से ज्यादा मशहूर थे। लेकिन अर्तुगरुल पर टीवी सीरियल आखिर क्यों बनाई गई? तुर्क टीवी चैनल TRT की दुनिया भर में मशहूर होने वाली सीरीज दिरीनिस अर्तुगरुल इनके काई कबीले की अनातोलिया में मुख्तलिफ दुश्मनों से लड़ते हुए पेशरफ्त पर मबनी है। नतीजतन जबकि तारीखी किरदार अर्तुगरुल के बारे में बहुत कम लोग जानते हैं, TRT का किरदार तुर्की में और तुर्की से बाहर मकबूल है और लोग इससे प्यार करते हैं। सन 2018 में लिखे गए एक मजमून में कार्नी कहते हैं कि इस सीरीज के कई पहलू तुर्की में होने वाली आईनी रेफरेंडम के इश्तिहारों में वाज़े थे, जिससे कोई शक नहीं रहता कि तारीख और पॉपुलर कल्चर को सियासी फायदे के लिए इस्तेमाल किया गया था। कार्नी कहती हैं कि एक ऐसे किरदार के बारे में टीवी सीरियल बनाने में जिसे लोग ज्यादा नहीं जानते, आसानी यह है कि इसको किसी भी रंग में पेश किया जा सकता है, जबकि मकबूल शख्सियात की खूबियों और खामियों के बारे में लोग आगाह होते हैं। कार्नी कहती हैं कि इससे पहले सुल्तान सुलेमान के बारे में सीरीज इसलिए कामयाब ना हो सकी थी। अर्तुगरुल के बारे में सीरीज बनाना ऐसे ही था जैसे खाली स्लेट पर माजी के रंग भरना।